ओह् भगवान ऐ। आखन लगी, "नेईं, नेईं, मेरा बच्चा बेचन गेदा, ओह् आया निं।" आखन लगा, "मी कबीर दा भाईवाल आं, कबीर कन्नै मेरी बड़ी परानी बाकफी।" मां कुत्थै समझे परानी बाकफी? ओह् आखा दा हा, "एह् प्रहलाद हे ते मी नरसिंह, कोई अज्जै दियां बाकफियां थोड़े न।" "कबीर कन्नै मेरी परानी बाकफी ऐ, मी ओह्दे कन्नै स्हाब करी लैन, तुस दस्सो कपड़ा ते राशन कुत्थै तुआरना?" मां बचारी डरा दी ऐ, भगवान ने बदो-बदी ढेर लाई ओड़ेआ ओह्दे घर, कपड़ें दा बी ते राशन दा बी। जेह्ड़ी आखदी ही, "चुल्ल कि'यां बलग?" कुतै भगवान दे नां दा देइयै दिक्खेओ इक बारी, दिंदे गै निं अस ते कुत्थूं ओह् देवे? देइयै दिक्खो खु'ल्ले दिला कन्नै, फिर दिक्खो ओह् बी कि'यां खु'ल्ले दिला कन्नै दिंदा महाराज। बदो-बदी सुट्टियै चली गे भगवान, आपे बी कबीर कन्नै स्हाब करी लैंग। जिसलै न्हेरा होया ते कबीर बी चली पेआ घरा गी। ते मां सेई गेदी होनी, अग्गें मां जागा दी। जिसलै अंदर गेआ ते दिक्खेआ ते राशन दे बी ढेर लग्गे दे, कपड़ें दे बी ढेर लग्गे दे। पुछदा अपनी मां गी, "मां, एह् कु'न छोड़ी गेआ?" आखन लगी, "पुत्तर, कोई सेठ आया हा, मेरा बेबाकफ। ओह् आखा दा, कबीर कन्नै बी स्हाब कताब करी लैंग, ते राशन ते कपड़ा कबीर ने भेजेआ ऐ।" जिसलै मां ने इन्नी गल्ल आखी ना कि मेरा ते बाकफा निं, कोई तेरा होना, ते कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसै कन्नै बाकफी गै निं ऐ, स्वा भगवान दे, स्वा भगवान दे मेरी कुसै कन्नै बाकफी निं।" महाराज जी, दाल बड़ी शैल बनी दी। कथा भुल्ली गेई, केह् करां? दाल इन्नी शैल ऐ कि कथा भुलाई बैठे। सगले दी दाल फिर तुसें। मी सना दा हा, अजें कदें एह्दे कन्नै इक अद्धी आइटम होर होंदी ते फिर मैं गल्ल करा दा हा, कथा भुल्ली गेई, मी कुत्थै करा दा हा। मन दिक्खो किन्ना चंचल ऐ महाराज, फट रुट्टी च जाई बड़े। सोचा दा भी पैह्ले खाई जा ते फिर कथा कर। मैं गल्ल करा दा हा, मिगी हुन फिर इक रड्डमा दी गल्ल चेता आई। रड्डमा मी सतवाह् करा दा, काफी देर दी गल्ल होई, कोई मेरा ख्याल ऐ 18-19 साल दी गल्ल ऐ। उल्ले कथां जेह्ड़ियां दो टैम होंदियां, बिच अद्धी छुट्टी होंदी। कथा 10 बजे, 10:30 बजे शुरू होई जंदी, 1-1:30 बजे कन्नै अद्धी छुट्टी होनी, घैंटा इक, अद्धा घैंटा जनानियें चंगा भखाना कम्म। सच्च आखा दा, उल्ले इ'यै नेह् रवाज हे। उल्ले लोकें गी शौक बड़ा। अजकल एह् बेचारे 2 घैंटे निं बौह्न होआ दा, कदें उद्धरा ही लत्त खिच्चा दियां, कदें उद्धरा ही लत्त खिच्चा दे। में तां ते आखा दा, इं'दे लेई बैड्ड लाने चाहिदे। गलती करी ओड़ी कि जेह्ड़ी टाट बछाई ओड़ी। घैंटा डेढ़ निं बलोआ दा, पता निं केह् होई गेदा, सारें गी डिक्स होई गेदी। उसलै कथा महाराज जी दो बारी होंदी। इक चलनी कोई 10 बजे कोला लेइयै 1:30 बजे तक, फिर घैंटा इक बिच ब्रेक होनी, लोकें कड़ाह् सड़ाह् खाना जां कोई ब्रैड न्यूट्री खानी, ते जनानियें कीर्तन भखाई ओड़नी, ते घैंटा इक असें बी पलेसना पलूसना मारियै खाई पीयै ते फिर आई जाना। बंदा फ्रैश होई जंदा हा। फिर 2 बजे शुरू होनी ते 4 बजे, 4:30 बजे आरती होनी। दो शिफ्टां लगदियां हां पैह्ले पैह्ले। हून दिक्खो किन्ने लोक रोगी होई गे न दिखदे दिखदे, कि हून लोकें कोल घैंटा बी बड़ा मुश्कल होई गेआ। ते रड्डमा दी गल्ल ऐ, ते में उप्परा बेहियै दिखदा हा, दाती दे सतवाह् होआ दा हा, ते मेरा ते एह् उच्ची होंदी, मेरी ते नजर दूरा सिद्धा जंदी। इक माई ने सोटा लेइयै औना, पर औना उल्ले जिसलै अद्धी छुट्टी होने आह्ली होंदी। क्योंकि अद्धी छुट्टी कुतै जलेबियां बंडोआ दियां, कुतै कड़ाह् बंडोआ, कुतै ब्रैड न्यूट्री। ते ओह् इन्नी पखंडन हा, औंदी गै उसलै हे जिसलै 10 मिंट घट्ट होंदे हे 1:30 बजने। भाई पता हून शास्त्री अद्धी छुट्टी करने आह्ला। ते मी उप्परा दिखदा रौंह्दा। मी आखेआ, "अज्ज एह्दा लाज करना।" मी उस दिन कोई 15 मिंट पैह्ले अद्धी छुट्टी करी ओड़ी। सोटा ते लेइयै औंदे। 15 मिंट पैह्ले अद्धी छुट्टी करी ओड़ी। ओह् जेह्ड़े कड़ाह् बना दे हे, आखन लगे, "महाराज जी, अजें ते कड़ाह् बने दा गै नेईं, अजें ते गर्म गर्म ऐ, तुसें सनाया निं, पैह्ले करी ओड़ी।" में आखेआ, "हून होई गेई ऐ, हून केह् करना?" ते जनानी ही पुज्जी दी ओह् गेटा च बुड्ढी। जिसलै उ'न्नै सोचेआ, "ओह् अद्धी छुट्टी होई गेई, कड़ाह् ते बंडोई गेआ।" उ'न्नै सोटा मारेआ सट्टियै ते खिट्ट बट्टियै दौड़ी। सोटा ते इ'यां इक पखंड हा बनाए दा उ'न्नै। इन्ने चिरे गी मुड़े ओह्दे च आइयै, कड़ाह् पाइयै, ओह्दे ढक्कने बिच, डूने बिच पाए दा, ते बंडने आह्ले आइयै, ते ओह् अग्गें बौंह्दी ही, इक डूना अग्गूं लैंदी ही, इक डूना पिच्छूं लैंदी ही। में दिखदा ते रेहा हा। जिसलै ओह् मुड़े पिच्छे लग्गे ते आखदे, "ओ मोयो, अग्गूं लगदे।" पैह्ली बी अग्गें आपूं बैठी दी ही। मी उप्परा दिक्खा दा, में आखेआ, डूना लेआ, कड़ाह् हा गर्म ते उद्धरा हा पतला, क्योंकि अद्धी छुट्टी गै पैह्लें होई गेदी ही। पतला पतला कड़ाह्, गर्म गर्म कड़ाह्, बुड्ढी कोल सबर निं होआ, सबर निं होआ बेचारी कोल। इ'यां कड़ाह् दा डूना लेआ ते उ'न्नै मूंहा च परती ओड़ेआ। हून दंद होंदे ते रुकदा। एह् रड्डुआं दी गल्ल ऐ। ओह् जिसलै डूना अंदर परतेआ, कड़ाह् हा गर्म, बुड्ढी दा जीभ बी सड़ी गेई, तालुआ बी सड़ी गेआ, खाखा बी सड़ी गेआ। हून बाह्र कि'यां निकले ओह्? जिसलै अंदर लग्गी गेदा हा, कि'यां निकले? मूंहा अग्गें हत्थ दौड़ियै ते दौड़ी खूह् आह्ले पासै। उत्थै खूह् बी ऐ, उत्थै नलका निं ऐ, खूह् ऐ। खूह् आह्ले पासै दौड़ी, सड़ियै, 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 सड़ियै। ते मी दिक्खा दा हा तमाशा। मी आखेआ, "खा हां दो डूने, तेरा लाज होंदा अज्ज।" रब्ब ते दिक्खा दा मेरा, महाराज, सारी नजरी कन्नै। सड़ियै, सड़ियै दौड़दी खूहा पर गेई ते उत्थै करूलियां करे। हून सड़ियै दी करूलियां उत्थै केह् करदियां? इन्ने चिरै च पिच्छे पिच्छे में बी चली गेआ। ते ओह् करूलियां करा दी। में आखेआ, "मां, केह् होआ?" "मोया, सड़ी गेई।" जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ भी, "अच्छा, अच्छा, शास्त्री महाराज होर, इ'यां कड़ाह् तत्ता लग्गा ऐ।" में आखेआ, "कड़ाह् निं तत्ता लग्गा, तूं औंदी गै कड़ाह् दे टैम।" एह् स्हाब लाई लैओ, जे तुस खाने दे टैम औगे, ते उ'नें हेरा फेरी करी ओड़नी कोई। पैह्ले गाई बजाई लै करो, मेरे आने कोलू पैह्ले कोई घैंटा गा बजा करो, फिर कड़ाह् पचना ई, ते नेईं ते गैस चढ़ी जाग उप्पर। तो में सना दा हा, कबीर गी मां आखा दी कि कोई सेठ आया है समान छोड़ियै, तेरा नां लै दा कि कबीर मेरा वाकफ ऐ। कबीर आखा दा, "मां, मेरा ते कोई वाकफ ही नहीं है। मैं पैह्ले दिन कपड़ा बेचन गया, मेरी कुत्थै वाकफी?" उन्नै आखेआ, "फिर ओह् आखा दा हा, मैं ओह्दे कन्नै स्हाब कर लैंग।" जिसलै इन्नी गल्ल मां ने आखी ना, ते कबीर अंदर बड़ियै जित्थै पूजा करदा हा ना, भगवान दा फोटो लाए दा हा, उत्थै बेहियै ते कबीर रोआ दा। मां ने दिक्खेआ, मेरा बच्चा रोआ दा। मां आखा दी, "बच्चू, की रोआ दा? अग्गें ते खाने गी कक्ख नहीं, हून ते बथेरा कुछ ऐ, कैह्ली रोआ दा?" आखा दा, "मां, में इस करियै रोआ दा कि ओह् कोई नहीं ही आए दा, ओह् बंसी आह्ला आए दा ही। मां, तू कर्मे आह्ली ऐ, जिन्न ओह्दे दर्शन करी ले, पर मिगी ओह्दे दर्शन नहीं होए, में इस करियै रोआ दा। कर्मे आह्ली ऐ, तू दर्शन करियै ओह्दे। मेरे गरीब दा कु'न वाकफ? मेरा ते इक्को वाकफ ऐ, भगवान। मां, ओह् भगवान आए दा ही आ।" आखन लगी, "भगवान?" आखन लगा, "मां।" दिक्खेआ राशन दे ढेर लग्गे दे। कबीर फकीर हे महाराज, फकीर फकीर होंदे। कबीर आखन लगा, "मां, इ'यां करने आं, साढ़े आंह्गर लेखा इस कांशी बिच बड़े गरीब लोक न, जिंदे घरें चु'ल्ला निं बलदी। मां, भगवान ने दित्ता की निं, एह् थोह्ड़ा थोह्ड़ा सारे लोकें गी बंडी ओड़चै, कपड़ा बी ते राशन बी।" महाराज जी, एह् संत गै होंदे। जेह्ड़े लटान आए दे होंदे। अस जोड़न आए दे आं, लटान आए दे आं। और जिसी जिसी लटाने दी आदत पेई, समझी लैना, चाहे ओह् पैंट कमीचा च ऐ, लेकिन है संत। उस्सा समें महाराज जी, कबीर ने आखेआ, "मां, कांसी च साढ़े आंगर लेखा बड़े गरीब लोक न जिंदे चु'ल्लां निं बलदियां। मां, भगवान ने दित्ता ऐ, की निं 10-10 मीटर कपड़ा ते 10-10 किलो राशन सारे लोकें गी दित्ता जाए?" मां आखा दी, "बच्चू, तेरी मर्जी ऐ।" सज्जनो, दित्ते दा ते सानू बी रब ने आ, पर असें कदें निं आखेआ कि सानू रब ने दित्ते दा। पैह्ले इक गल्ल याद रक्खो, एह् शरीर कु'न दित्ते दा? रब ने। एह् हत्थ कु'न दित्ते दे न? रब ने। रब ने दित्ते दे ना। एह् मनुक्ख कु'न बनाए दा? रब ने। जे ओह् डंगर बनाई ओड़दा ते केह् करदे अस? ते फिर इ'नें हत्थें कन्नै जो कमाए दा असें, ओह् रब दा निं होआ? पर साढ़े मूंहा कदें निं खोया कि सानू रब ने दित्ते दा ऐ। ओह् कबीर जैसे महापुरुष न जेह्ड़े आखदे, "मां, भगवान ने दित्ते दा ऐ, ते भगवान दा दित्ते दा की निं गरीबें च बंडी ओड़चै?" आखन लगी, "बच्चू, तेरी मर्जी।" कबीर ने कांसी दे विच ढंडोरा फराया। भई कबीर दे घर आई जाओ, 10-10 किलो राशन ते 10-10 मीटर कपड़ा सारें गी दित्ता जा। भगवान देई जा दा ते कबीर बंडी जा दा। देआ दा ते सानू बी रब ऐ, पर साढ़े कोल बंडोंदा नहीं महाराज। तां करियै अस रब कोलू दूर रौह्ने। पूजा संसार च ओह्दी होंदी जेह्ड़ा कुछ करियै जाए दुनिया च। नां बी ओह्दे गै चलदे ते कथां बी ओह्दियां गै होंदियां। सानू थुहानू ते कुसै ने दूए दिन चेता बी नहीं करना। कैली कि असें कक्ख बी नहीं कीते दा ऐ, कुछ बी नहीं साढ़े पल्ले, साढ़े पल्ले कक्ख नहीं, अस टकोई गेदे आं सारे, लटोई गेदे आं अस। सारी उम्र व्यर्थ कड्ढी ओड़ी दी, हून केह् ऐ पल्ले रेह् दा? कक्ख बी नहीं। उस्सा समें महाराज जी, दुनिया आई गेई, 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा सारी दुनिया गी दित्ता जा दा। धन कबीर, धन कबीर पूरी कांसी दे विच होई गेई। जिसलै धन धन होन लगी पेई ना, जै जैकार होन लगी पेई। महाराज, जै जैकार ते होंदी गै अच्छे कर्म करने आह्ले। जिसलै पूरी कांसी च कबीर कबीर होई गेआ, ते इक पासे प्रशंसा करने आह्ली दी टोली ते इक पासे गालां कड्ढने आह्ली दी टोली। तुसें पता कृष्ण दे खिलाफ किन्ने लोक, 11 ख्योनी सैना, जेह्ड़े कृष्ण दे विरोध विच सामने खड़े हे ना, ओह् 11 ख्योनी ही ना, ते जेह्ड़े कृष्ण आह्ले पासे हे ना, ओह् सत्त ख्योनी ही। खिलाफ बद्ध लोक, 11 बद्ध होंदे, सत्त बद्ध होंदे। एह् थोड़ी कोई अज्ज गै न्हेरा, उसलै बी न्हेरा हा संसार च। जेह्ड़े कृष्ण दे विरोध विच खड़ियां सामने सैना हन, ओह् 11 ख्योनी ही, ते कृष्ण आह्ले पासे सत्त ख्योनी। इक पासे कबीर दी बल्ले बल्ले होआ दी ते दूए पासे जेह्ड़े कांसी दे पंडे हे ना, पंडे, ओह् भड़की गे। ओह् आखन लगे, "जै जैकार ते साढ़ी होनी चाहिदी, क्योंकि अस कांसी दे पंडे परोह्त आं, अस कांसी दे गुरु आं, जै जैकार साढ़ी होनी चाहिदी। पैह्ले दान लैने दे हकदार अस आं, क्योंकि अस पंडे आं। सानू पुच्छे बगैर कबीर ने कि'यां दान करी ओड़ेआ?" चलो, कबीर गी जां ते कांसी बिचों बाहर कड्ढी ओड़चे ते जां उसी आखचे भी डबल दान सानू दे। महाराज जी, आई गेआ जलूस पंडे दा कबीर दे घर बरोध लेई। धरना मारेआ, आखन लगा, "कबीर, तू कौन होया सानू पुच्छे बगैर दान देने आह्ला? क्योंकि दान लैने दे हकदार अस आं, क्योंकि अस तीर्थ परोह्त आं, तीर्थ दे पंडे आं। पैह्ले दान सानू दित्ता जंदा, तू सानू पुच्छे बगैर क्यों दित्ता? जां सानू डबल दान दे, जे 10-10 मीटर लोकें गी कपड़ा दित्ता ते सानू 20-20 मीटर दे, जे 10-10 किलो लोकें गी राशन दित्ता ते सानू 20-20 किलो राशन दे, पंज-पंज मोहरां बी दक्षिणा दे विच दे, ते नेईं ते कांसी छोड़ियै बाहर होई।" जिसलै 8 सालें दा कबीर बच्चा, जिसलै पंडें दा बरोध होया ते मां ने कबीर गी छपाली ओड़ेआ, भी कुतै मारन नहीं मेरे बच्चे गी। कबीर गी छपाली ओड़ेआ मां ने। कबीर दी मां आखा दी, "मेरे पुत्तरा ने कक्ख नहीं दित्ता, भगवान देइयै उसी ते उन्नै दित्ता।" आखदा, "पैह्ले सानू देओ डबल, नेईं ते कांसी छोड़ियै बाहर होई जाओ।" जिसलै महाराज जी कबीर दी निंदेआ होन लगी, उस्सा मौके बंसी आह्ले ने कबीर दा चोला पाई लेआ। आई गेआ बंसी आह्ला, कबीर बनी। कबीर छप्पी ऐ, मां ने छपाली ओड़ेआ ते भगवान कबीर बनियै आया। पंडें गी आखन लगा, "मेरे कन्नै गल्ल करो भाई, दस्सो केह् गल्ल ऐ?" आखन लगे, "सानू डबल दान दे, 20-20 मीटर कपड़ा, 20-20 किलो राशन, पंज-पंज सुन्ने दियां मोहरां दे, ते तां कांसी च रेही सकना, नेईं ते अस तुगी कांसी च नहीं रौह्न देना।" भगवान ने महाराज जी कबीर दा चोला पाइयै ना खु'ल्ला बंडना शुरू करी ओड़ेआ, ते कबीर छप्पे दा, ओह्दी जगह भगवान बंडा दे। बैजा बैजा होई गेई महाराज। बड्डा लंगर खोली ओड़ेआ, सारी दुनिया खाई खाइयै जा दी। जिसलै भगवान कुसा दी मदद करदा ना, ते सनाइयै नहीं करदा, पर बल्ले बल्ले करवाई ओड़दा। इक गल्ल तुसें दस्सां, जिदी भगवान बांह फड़े ना, ओह्दे कोलू एड्डे एड्डे बड्डे कम्म करवांदा कि दुनिया हैरान होई जंदी। भी कुत्थूं करी? एह्दे पल्ले बी कक्ख नहीं, कुत्थूं करी? ते भगवान कराई ओड़दा महाराज, जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होऐ। लोक हैरान होई जंदे, कुत्थूं करा दा? ओह् नहीं करा दा, ओह्दे पिच्छे जेह्ड़ा करा दा, ओह् भगवान। उस्सा समें महाराज जी केह् होया? उस्सा समें सारे लोक जिसलै खाई खाई जा दे, पंज पंज मोहरां बी सुन्ने दियां दक्षिणा च मिला दियां, सारी कांसी च धन धन कबीर दी होई, ते कबीर सवेरे दा भुक्खा छप्पे दा, पंडे कोलू डरदा। भगवान गे साधु बनियै कबीर कोल जित्थे छप्पे दा हा। भगवान आखा दे, "तू इत्थे राम राम बेहियै केह् करा दा? जा कांसी दे विच कबीर दे घर दुनिया रुट्टी खा दी ते पंज पंज मोहरां, 20-20 मीटर कपड़ा, 20-20 किलो राशन सारी दुनिया गी देआ दा कबीर।" ते कबीर सोचा दा कि कांसी विच ते मी कबीर आं, कोई होर बी है? सोचा दा होई सकदा कुसै सेठ दा नां बी कोई कबीर होवे। चली पेआ बेचारा, सोचा दा चलो पैह्ले रुट्टी खाई लैना। जिसलै घर पुज्जा ते अग्गें दिक्खेआ अपना गै घर, ते अग्गें भगवान ने केह् कीते दा, कबीर दा ड्रैस पाए दा ते बंडी आ, बंडी आ दा। ते कबीर ने बेचारे ने मूंह खट्टे दा ते सोचा दा भुक्ख लग्गी दी, पैह्ले खाई लैना। जिसलै रुट्टी खाद्धी ना कबीर ने, अंदर गेआ। जिसलै अंदर गेआ ते भगवान छप्पी। कबीर अपनी मां गी पुछदा, "मां, एह् कु'न करी गेआ? मां, एह् भंडारा, एह् जग, एह् दान दक्षिणा कु'न करी गेआ?" आखन लगी, "पुत्तर, एह् तू कीता, कु'न कीता ऐ? तूं गै ते करी गेआ।" उसलै कबीर ने आखेआ हा महाराज जी, उसलै आखेआ हा कबीर ने, उन्नै आखेआ, "ना कुछ किया, ना कर सका।" पर कबीर दी जगह कदे अस होंदे, असें आखना, "मैं कीता, मैं।" एह् जेह्ड़ी मैं ना, इन्न तुसें नरका च लेना, एह् चेता रक्खेओ। ओह्दी जगह अस होंदे ते मैं कीता, पर कबीर आखदा हा उसलै, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" आखदा, "मैं नहीं कीता, करी गेआ मेरा मुरली आह्ला।" ज्ञानी बंदा कदें नहीं आखदा कि मैं कीता, अज्ञानी आखदा। महाराज जी, कबीर दी मशहूरी होई गेई, लगी दुनिया औन फिर फांडे करवान। फिर फांडे आह्ले पासै दुनिया लगी पेई। कबीर दे मूंहा जेह्ड़ी गल्ल निकलनी, सच्च होनी। जे कुसै दे पुत्तर नहीं होना, कबीर ने आखना, "जा पुत्तर होई जा", पुत्तर होई जाना। जे कुसै गी कोढ़ पेदा होना, कबीर ने आखेआ, "जा तेरा कोढ़ ठीक होई जा", कोढ़ ठीक होन लगी पौना। महाराज, पूरी काशी बिच कबीर दी बल्ले बल्ले होन लगी पेई। दिक्खो राम नाम दा कमाल। ते लोक जेह्ड़े दूए पासै होई गे, राम राम आह्ले पासै घट्ट ते फांडे आह्ले पासै ज्यादा। कबीर ने सोचेआ, "एह् ते दुनिया स्वार्थी ऐ, इ'नें ते मिगी बी भजन नहीं करन देना, एह् ते मेरे भजन गी बी खत्म करी ओड़न। चलो, एह् बाह बाह खरी नहीं होंदी, एह् बल्ले बल्ले खरी नहीं होंदी।" जेह्ड़े महापुरुष लोक न, ओह् बाह बाह कोला डरदे न महाराज। एह् मान सम्मान जेह्ड़ा ना, एह् बंदे च हंकार गी जन्म दिंदा ऐ। ते भगवान गी सब कुछ शैल लगदा ऐ, पर घमंड शैल नहीं लगदा। अस करचै, लेकिन घमंड गी छोड़ियै करचै, जि'यां कबीर ने कीता। कबीर आखदा, "अब तो आए चढ़े सिंहासन सारंग पानी, राम कबीरा दोनों एक, अज कोई ना सके पहचानी।" उन्नै आखेआ, "अज्ज राम ते कबीर इक होई गेदे न, लोकें गी नहीं पता लग्गा।" दिक्खो भजन दा कमाल, कबीर गै राम, राम गै कबीर। तुस बी भजन करो, थुआड़ी जगह बी उन्नै आनियै ते कम्म करन लगी पौना। तुसें लोड़ गै नहीं कुछ करने दी, तुस बेही बी रौह्गे, उन्नै सब कुछ करना शुरू कर देना। और मैं सना दा हा, तुसें लोड़ गै नहीं ऐ चिंता करने दी कि शामी केह् बनाना, केह्ड़ी सब्जी बनानी, केह्ड़े चौल बनाने, लोड़ गै नहीं सोचने दी, बने बनाए दे थुआड़े अग्गें आई जाने। मेरा तजर्बा ऐ, में आखा दा, नेईं ते मेरी थाली बी चैक करी लैओ ते अपने आह्ली बी चैक करी लैओ। करेओ हां ट्राई अज्ज भला, तुसें गी इत्थै दाल गै लब्भनी ऐ। अज्ज करेओ चैक। मैं राम राम गै आखां, तुसें गी इक्को दाल ते मेरी थाली चैक करेओ, दिक्खेओ पंज छे सब्जियां होनियां, कन्नै देहीं बी होना ऐ, कन्नै खीर बी होनी ऐ, ते तुसें गी मिली गेदा जेह्ड़ा सोटा मिलना। सना दा। ओह् बी सोटा साढ़े डाक्टर साहब बैठे दे न हले दे पिच्छे। डाक्टर साहब नौकरी बी करा दे न ते जित्थै सदवा उत्थै खु'ल्ला बंडदे बी हैन। उ'नें सोचेआ मेरे पिंडा दा शास्त्री ऐ ते भाई चाऽ ते होंदा ना, मेरे ग्रां दा शास्त्री ऐ, खुशी ते है ना। खुशी कन्नै ओह् सोटा बंडी ओड़ेआ भी मेरे ग्रां दा शास्त्री ऐ, मेरे म्हल्ले दा शास्त्री ऐ। तुस बी खुश होंदे ओ। तुस बी खुश होंदे ओ। जे थुआड़े पिंडा दा कोई इत्थै सोटा लाई गै ओड़े ते खुश होगे ओ? तुस सड़ियै कोला होई जाओ। नहीं, स्हेई, दिक्खी लै, ओह् दिक्खी लै, गल्ल स्हेई होऐ। महाराज, मिगी गल्ल चेता आई गेई। दिक्खो, स्हेई, एह् अंदरा गल्ल निकला दी होग। मैं नहीं पीना ऐ, फलाने। मिगी दस्सा दा कि पिच्छे जेही मैं सतवाह् करा दा हा इक ग्रां, ते भजन गाया, "मी दिल देआ मैह्रमा", ते जनानियां नच्चन लगी पेइयां, मारन टबाकियां उद्धरा दियां उद्धर। तां गै निं में हून गांदा, मिगी पता ऐ सारियां नच्चन लगी पौनियां। तो नचदे नचदे महाराज इक जनानी दी गुत्त गै डिग्गी पेई। स्हेई गल्ल ऐ। मी इत्थै दबलैड़ गल्ल सनाई, आखदे, "आहो, डिगदी ऐ।" एह् स्हेई गल्ल ऐ, तुसें गी ते पता होना, मिगी केह् पता एह्दा। ओह् नचदे नचदे पता निं कुसै कन्नै अड़ी गुत्त ख'ल्ल, जनानी नट्ठी गेई, पता निं कुद्धरै गेई, गुत्त गै डिग्गी पेई पूरी। ऐसा बी होंदा कि हैं? लै भाई, दिक्खी लै, इत्थै बी वोट होई गे मेरे। मिगी ते उस दिन पता लग्गा भी गुत्तां बी डिगदियां। इस करियै महाराज, जे नच्चन आगे ते अपनी गुत्त पैह्लें सांभी लैएओ। हैं? पर उत्थै डिग्गी ही महाराज, में तां आखना। ओ दिल देआ मैह्रमा, आपे पता लग्गी जंदा कुदी नकली ऐ ते कुदी असली ऐ। दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां याद नहीं आइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ मैह्रमा, कदे आ एह् जेह्ड़ा अज्ज आह्ला सत्संग ना, एह् थुआढ़ा अमर होई जाना ऐ। एह् फिल्म बना दी ऐ, तुस मरी बी जागे, ओह् फिल्म चलदी र'वा करदी देशे विदेशे। ते मी स्हाब ला, इन्ने गै लोक तंदरुस्त न जेह्ड़े नच्चा दे, बाकी आह्ले सारे गोडे पुआए दे। जय हो।